ऐसन अनाड़ी मिलल बसैया चलिया में खटमल काटत बा। ऐसन अनाड़ी मिलल बसैया चली में खटमल काटत बा। जेठ महीना में ठंडी लागे, जेठ महीना में ठंडी लागे, 4 गो चदरा साटत बा। अरे ऐसन अनाड़ी मिलल बसैया चलिया में खटमल काटत बा। ऐसन अनाड़ी मिलल बसैया चलिया में खटमल काटत बा। पी के आवेला ताड़ी बीचा अंगनवा में खींचेला साड़ी। समय के पी के आवेला ताड़ी बीचा अंगनवा में खींचेला साड़ी। बतिया हमारी एक न माने, बतिया हमारी एक न माने, बात बात में डांटत बा। अरे ऐसन अनाड़ी मिलन बसैया चलिया में खटमल काटत बा। ऐसन अनाड़ी मिलल बसैया चोली में खटमल काटत बा। रोज रोज नई नई बतिया बनावे, पहरा के बतिया नया के बतावे। है दैया रोज रोज नई नई बतिया बनावे, पहरा के बतिया नया के बतावे। हमसे बतावे सवतिया के बतिया, हमसे बतावे सवतिया के बतिया, सुन के छतिया फाटत बा। अरे ऐसन अनाड़ी मिलन बसैया चलिया में खटमल काटत बा। ऐसन अनाड़ी मिलन बसैया चोली में खटमल काटत बा। देखे में लागे बनारस के पंडा, खाए रजाई में रोजाई अंडा। हाँ देखे में लागे बनारस के पंडा, खाए रजाई में रोजाई अंडा। सारा धर्म ही नष्ट कई दिहलस, सारा धर्म ही नष्ट कई दिहलस, नीचे से ऊपर ताकत बा। ऐसन अनाड़ी मिलल बसैया